मम्मी कौन मम्मी बाडेला बाडेला बाडेगिरी पहला ओहो कोठी बाडेला मम्मी कोठी बाडेला तोते मम्मी बाडेला तोते ओलो मो पिल्लू बाडेला तापरे बाडेला तोते मम्मी मम्मी बाडेला मम्मी बजिला ओलो मो पिल्लू अन्ना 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 बजिया अन्ना अन्ना करी बाडेला हाँ अन्ना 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 ओलो मो पिल्लू अन्ना बाडेला तोते ना बाडे तू कौन कलु तार मम्मी तू कौन कलु तू कौन करतलु मम्मी बबू करले ओहो तापरे बबू करले बाबू खाइलु बाडेला बबू बबू बजिला बब्बो खाइलु तोते बाडेला बबू बजिला ओलो बब्बो खाइलु तोते बाडेला नहीं अन्ना गी अन्ना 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 हाँ मो पिल्लू बाडेले सबू नहीं अन्ना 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 बबू जियो बब्बो ते मागिलु बाडेला नहीं बबू जियो बजिला ओलो मो पिल्ला मुझे